सब कहाँ कहाँ कर लगाता है नहीं भोने तो नाम तो कही दिखा की नाम लगे तोर? कहाँ के लागिस? मोहन के लागिस। कितना बछर है तोर? हाँ, सुबह सुबह चाय के चुस्की ले एक बहुत बड़ा बात नहीं लगे, लेकिन जौन मजदूर मन दुखे विपदे पोका माकोड़ में सांप बाघ के संगे रह के इतना मेहनत से वो चाय पात के तोहनी तक पहुँचा थे, एठू बड़ा बात लगे गाइस। तो जोहार सबको एक गाइस, आज के वीडियो में रावमान के दिखाई लगिन खोजा थी कि हमीन के जाने माने most popular singer Michael पाथर, जे हवा में उड़ेला लाल दुपट्टा मलमल का गांडा गाय के रातों रात वायरल हो जाए रहे, और साथ साथ अरुणाचल के डीजल गाड़ी आज क्यों भी भूला नहीं पारी। एरकम एक जाने माने सिंगर लगे, वो सिंगर ठू आज ऐसा का काम कर देलक, का बात बोल देलक जे आज वो सुर्खियों में है, ट्रेंडिंग में है, और ऐसा की प्रॉब्लम हो गई ये कामटा करे के लिए माने मजबूर हो गए, और ओकर रीजन का लगे तो ओके आज के वीडियो में हमने जानबो। तो हेलो गाइस, मोर नाम सलमन कुमार, रावमान देखो आदिवासी tiger vlogs channel. तो चलो आज के वीडियो में हमने देखबो ये बात। मोर आगे पीछे देखे पारो था चारों किनार बागान के नज़ारा है, और मोर बागान के रे बीच में रहना। और काल हमने के 5 जून विश्व वृक्षरोपण दिवस हमने के खत्म हो जाए, और आज अगर हमने देखबो तो इकेर में 1 नंबर महारत हासिल हमने करेले आदिवासी। हमने है माने बागान के वृक्ष के बचाई के रखे में हमने मदद करेला। एखन बात होले माइकेल पाथर की कारणे माने এই বিষয়টাকে स्टेप ले है और एरकम का काड़ुआ बात बोलली जे आज माने सुर्खियों में है, तो हमने एक बार वीडियो टाका देख लेबो। सब कहाँ कहाँ कर लगाता है नहीं भोने तो नाम तो कही दिखा की नाम लगे तोर? कहाँ के लागिस? मोहन के लागिस। कितना बछर है तोर? हाँ, झूठ बोलो थी तो 15 बछर है। 18 बछर है। कोई आधार कार्ड दिखाओ, कोई दिखाओ। तोने के बेंची भी नहीं देहन जे यहाँ बैठे का सिर। अंदर गाड़ी के नहीं लगे, अंदर गाड़ी का ब्याह होई रहे। सब दिन गाड़ी ब्याह होला नहीं कि यार यहाँ आदमी देके भेजाना नहीं कि कहाँ हो ना हो 7। इतना आदमी बेसी नहीं जानते नहीं कितना को है यहाँ ये गाड़ी में पुजरे कितना को जा रहा है, कितना कहाँ तो सब गाड़ी व्यवस्था कर देख नहीं पारलन। गाड़ी में ले जाओ के बोल रही की नाम मालिक है? तो कल परसों घूम नहीं पाऊंगा। कल से तुम गाड़ी नहीं लगबे दी हो, भालो गाड़ी में आदमी लगे बोला को गाड़ी कल परसों। हाँ कल नहीं लगबे काहे तनी काम जाए टाइम हम रखाई दिला तनी के भी ठीक नहीं लगेला हो, ऐसे ऐसे तनी घूर के आवे टाइम रखाई दी। कल कम गाड़ी में यदि लगबेन तो निजे उठ के ना जाबा ना लग घुराई देबे हमने हो, सबे कोई सुन लेबा। नामसाई दिके सब के बंद करवाई देले गम पाथा न कहीं यदि एके बार कम गाड़ी कम बिल्कुल एलाउ नहीं है। तो देखो वीडियो दिखाए तो एखने आदमी के उदके से बांस में आवतन तो नी कम गाड़ी में तो नी के भालो लागेला जाएगा से तो हमनी कार खातिर करत तोদের खातिर तो करत ही हमनी बोलते रहबो तो नी होले हमদের बातটাকে নাই শুনবার যাতে रहबा এরকম ভালো নাই নো। কাল से এরকম गाड़ी में নাই आबा हो, ना হলে पीछे आरो हमनी पीछे बेलक व्यवस्था लेबो पीछे तो नहीं हमनी के নাই बोलबा ठीक है होई। सच में दोस्तों बहुत ही दुख के बात है कि हम इनके आज चाय मजदूर के भाई बहन के हाल का है, बहुत ही दुख के बात है कि जे हम इनके भाई बहन मन के छागली गुरु नियर ब्रॉयलर मुर्गी नियर काम करे के लिए लेके जावाए है ना, और उठू कल माइकेल पाथर के एरिया के ही नहीं पूरा आसाम के एक ही हाल है। ओके तो किंतु माइकेल पाथर के काम ठू बहुत पसंद आलक, बहुत रेस्पेक्ट और सलाम माइकेल पाथर के जाना थो। माइकेल दा के कहे चाहो तो जे माइकेल दा निहन देहे निचिंता में काम कार आग बढ़ के जा, हम इनके सपोर्ट रही और समर्थन भी जाना थो। जेहेतु आज सिस्टम बहुत ही घटिया और खराब चलते है, इके सुधार के कारण क्यों नहीं ले क्यों निकले के लगी। तो मोर बाटे से कंग्रेचुलेसन और शुभकामना जनाथो ये आंदोलन के लगिन। राउर मन भी कमेंट्स करा माइकल पाथर के लगिन, ओके मोटिवेशन करा। और जे जे डिमोटिवेट करो थे उ सबके गोटे धांधा लगे, उ सबके गोटे काम लगे, उ सबके कथा नाइखे सुने। मैं माइकल दा के और तथा ओकर टीम के जितना भी समूह मेंबर है सब जन के हृदय से धन्यवाद जनात हूँ। काले कि हमनी गोरु छगली मुर्गी हांस नहीं लगी चालानी रकम हमनी के गाड़ी में लेगे हमनी आदिवासी है कि हमनी मूल निवासी है कि हमनी बागान के रक्षक है कि हमनी बागान के गोल्ड टी बनाई के ने हमनी आसाम के एक नंबर में रखने वाला मानुष लगी हमनी के उतना सम्मान के दरकार है जितना सम्मान एक मालिक पैसा पाइला ओकर से बेसी सम्मान हमनी के कर्मचारी मजदूर गिला के जरूरी है मिले। मोर बात में यदि एकमत है तो वीडियो के एखने लाइक करा और चैनल के सब्सक्राइब करा जाए। आज अगर हमनी सपोर्ट करबोई तो काल हमनी के भाई बहन सब माए बाप सब कम से कम बस गाड़ी में उ सबके काम लेबेन और मान सम्मान देবেन। आज हालांकि हमनी दुख दर्द से काम करेला लेकिन उकर मान सम्मान और वो इज्जत नहीं मिलेला जौन ठुनी की हमनी के मिले के लगे और हमनी के जौन ठुनी के हक है और इकर लगिन हमनी के आवाज़ बुलंद करे के लगी गाइस। काले की इठू बात बहुत बर्दाश्त हो गई, काले की हमनी के इठू आपसे बर्दाश्त नहीं हो। बड़ा बड़ा बागान के कंपनी मालिक मान प्राइवेट मालिक कंपनी मालिक चाहे जे भी हो हम इनके माए बाप भाई बहन टेम्पररी वर्कर मान के या फिर परमानेंट हो एक्स्ट्रा काम के लगिन हो दूर हो सामने हो मतलब वो सब गोरु छागली रकम ठूस ठूस के जहाँ नहीं कि 10टा मानुष खाए वहाँ 15टा 16टा मानुष के ठूस के ले जाएगा। तोहनी के बताओ तो तोहनी के शांति लागेला, तोहनी के अच्छा लागेला, तोहनी के खातिरे तो ये कामटा करल जाते तो तोहनी ये समय चुपचाप रहोबा। कमेंट करके बतावा कि ये बात तक के स्टेपटा राउर मान के करने सही है या फिर गलत है। अगर वो ऐसने हला करते रही उकर टीम और उकर जितना भी है सब कोई तो तोहनी ना सुन ले तो कोनो फायदा नहीं है। राउर मान भी सपोर्ट अगर करो था तो इस वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करा, लाइक करा, कमेंट करा। हमनी कोनो भी चीज़ के सहयोग करेला वह करने ये सजा हमनी के मिलते रहेला। हमनी अगर आवाज़ उठाबो न तो हमनी के पूरा पूरी सुविधा मिली, यहाँ कोनो बातें नहीं है। देखो वो सब आवाज़ उठा लेन सब सुविधा पालेन। आज सभी वीडियो में देख पाता हमनी के दादा सब भी हैं और एदिके हमके दादा सब भी हैं। पूरा इतना सुंदर से बांस में लेके जाते हैं, इतना सुंदर से विंटर में लेके जाते हैं, देख के हमनी के मन में कितना खुशी लागल। तो पत्ता गाड़ी में जात रहा ভাল नहीं लागत है ने, এখন तो ভাল लागत है, सबके खुशी है। हाँ ভাল बात इरकने फाल से जवाब बोल के हानि ये तो बांस गाड़ी मंगाई दिया रहा नाल तो बोलेरो पिकअप तो मजा नहीं लागत है ने, नाल तो कहो एक्सीडेंट हो गए माने वहाँ सेफ्टी है कोनो, एखन बांस में तो बहुत सेफ्टी है ने। ठीक है। তোর ওঠরা হয়। तो गैस देखला आज उ सब कर आवाज़ बुलंद हुआ के कारण वो सब बास में जाते तोहनी के नहीं मिले बस आराम से काम चेक नहीं परबा। वही पिंजरा गाड़ी में वही ट्रक में वही डंपर में जहाँ तहाँ उठ के जावला तोहनी तो कम से कम सोचो तोहनी के कितना सेफ्टी के दरकार, हमनी के माए बाप के कितना सेफ्टी के दरकार, दादा भाई बहन सबके काम करे के बहाना में छोटू छोटू छुआ मान के लेके जाएला जार नाकि 12 बछर 14 बछर 13 बछर एरकम हो है। तो तोहनी जानल ना चाइल्ड केयर जे काम बंद है और उठू जे नहीं होके लगे और इकेर कारणे बरधुमसा बासी है जेमन अरुणाचल बॉर्डर एरिया में है वो सब तो काम टाके शुरू कर देहन। तोहनी केखन से शुरू करो था कमेंट में लिखो, अन्यथा एठू हमनी के कभी भी पीछा नहीं छोड़ी। आज सबके बारी है कल हमीन के बारी है। मैं भी मालिक पक्ष से हेटा रिक्वेस्ट करम इस वीडियो के माध्यम से जे मन मानुष लगे वो सबके मानुष के व्यवहार देवा, वो सबके मानुष सम्मान देवा और मानुष के मानुष नियर लेगा, मुर्गी छगली गोरु नियर नहीं लेगो। और 2 नंबर इम्पोर्टेंट बात जे मान निकी 18 बछर से नीचे है वो सबके काम करे के लिए बिल्कुल ही मना करल जाओ और उकेरे लगिन ये आंदोलन रहे और आज फाइनली उके सक्सेसफुल करल देखे के लगिन मिलत है। बाकी तोहनी के का कहना है कमेंट्स में जरूर बतावा। आज के वीडियो में बस इतना ही। जय जोहार, जय आदिवासी।